जी उर्दू न्यूज़ से मैं हूं शौकत लाशारी। इस वक्त हम मौजूद हैं कराची प्रेस क्लब पे। कराची प्रेस क्लब पे एक बड़ी रैली आई है। ये सोलंकी कम्युनिटी बिरादरी की है और इनका ये कहना है कि हमारा तकरार जो जागीरानी बिरादरी से चल रहा है, हुकूमत सिंध, हुकूमत पाकिस्तान को रोकना चाहिए। आइए, यहाँ पे बहुत पढ़े लिखे लोग खड़े हैं, उनसे बात करते हैं। सर, आप ये बताएं कि ये जो आपका तकरार चल रहा है सोलंकी बिरादरी और जागीरानी बिरादरी का, इसके बारे में आप क्या कहना चाहते हैं? देखें जी, ये जो जिस तरह का वाकयात हो रहे हैं, सोलंकी बिरादरी के बहुत सारे लोग जो है शहीद हुए हैं, उसमें बहुत सारे मासूम लोग भी शहीद हुए हैं। जागरानी कम्युनिटी की तरफ से भी बहुत सारे लोग कत्ल के हो गए हैं। मैं समझता हूँ, ये जो बड़ा डिस्प्यूट हुआ, ये अनफॉर्चुनेट है और उस इलाके में हो रहा है जहाँ पूरा पक्का सेक्शन है और वहाँ सियासी लोग भी हैं। हमारा बेसिक ऑब्जेक्टिव ये कि ये जो कम्युनल डिस्प्यूट्स हैं, जो मर्डर हो रहे हैं, इनको इमीडिएट भी बंद होना चाहिए और जो क्रिमिनल्स हैं, जो ये चाह रहे हैं, इसको हवा देना चाह रहे हैं कि जी ये जो डिस्प्यूट्स को और बढ़ाना चाह रहे हैं, जिसमें बड़ी एक सियासी एक मफादात भी हैं, हम चाह रहे हैं कि इसको इमीडिएट बंद बनाना होना चाहिए। सोलंकी कम्युनिटी बजात खुद आप सबको पता है, इस मुल्क की सबसे बड़ी जो है एक कम्युनिटी है और पढ़ी लिखी कम्युनिटी है और सोलंकी कम्युनिटी कभी नहीं चाहेगी कि हम किसी भी से जो है वो मर्डर्स में या इस तरह कतलाना मामला में हम इन्वॉल्व हो। हम बिल्कुल पढ़े लिखे लोग हैं और इसकी मानी ये भी नहीं है कि हम कोई कमजोर लोग हैं। इसकी मानी ये नहीं है। हम ये चाह रहे हैं, क्योंकि हम इस प्रोसेस से गुजर चुके हैं। आपको पता है कि सोलंगी और मुख्तलिफ बरादरों के झगड़े भी हुए हैं, लेकिन हमने हमेशा अमन को जो का हाथ लिया है और हम अभी भी ये चाह रहे हैं। लेकिन it does not mean कि हम कोई कमजोर हैं। हम ये चाह रहे हैं कि गवर्नमेंट सिंध को अपनी जो रिस्पॉन्सिबिलिटी, कॉन्स्टिट्यूशनल रिस्पॉन्सिबिलिटी, उसको अवेल करना चाहिए। एसएसपी खैरपुर और डीआईजी सक्खर डिवीजन जो है, उनको एहसास होना चाहिए कि ये जो इंतशार बढ़ रहा है, ये और बढ़ेगा और बहुत सारे मासूम लोगों की जानें चली जाएंगी। अच्छा सर, आप अपनी बिरादरी को क्या मैसेज देना चाहते हैं जो और सिंध के जिले में रहते हैं? देखिए, हमारा बड़ा एक सिंपल मैसेज है, पीस एंड जस्टिस। हम चाहते हैं, हम अमन पसंद लोग हैं। हम शहर में, गांव में हम अमन चाहते हैं, अमन के सिवा कुछ नहीं, क्योंकि मुझे मुझे पता है, देखिए, हम जो भी हैं, हमारी कौम हमेशा उसका एक तारीख है पूरी। हम नहीं चाहते कि हम हाथ में हथियार उठाएं और जाके इस तरह के क्राइम जो हो रहे हैं और मुझे पता है जो जो क्राइम बिल्डअप कर रहे हैं, उसमें बहुत सारे क्रिमिनल लोग हैं। हम नहीं चाह रहे कि हम उस तरफ जाएं। हम अमन के हिसाब से, इल्म के हिसाब से, कानून के हिसाब से अपने रास्ते लेना चाहते हैं। ही अॼु हिते प्रेस क्लब ते सॼे सिंध खां सोलंगी बिरादरी जो एहतजाज आहे। एहतजाज इन लाइ कयो वियो आहे त सिंध जे अंदरि जेके क़बाइली झेड़ा थियनि था या जेको हाणे मौजूदा सूरत हाल में ख़ैरपुर मीरस जे अंदरि सोलंगी ऐं जागराणी जो झगड़ो हले थो पियो, ही सॼे सिंध जा सोलंगी बिरादरी जा माण्हू अमन चाहिनि था। असांजा चाहिनि था त ही जेके क़तल गारत ऐं जेका बर्बरियत, ज़ुल्म आहे, उहा सिंध गवर्नमेंट बंदि कराए। ऐं काफ़ी दफ़ा असां सोलंगी जे तरफ़ां या विच वारनि माण्हुनि जे तरफ़ां, जेके सियासी, समाजी या बाशऊर माण्हू आहिनि, उहे नियाणियूं खणी ॿिन्ही धुरियुनि ॾे बि वयूं आहिनि। जागीराणियुनि ॾे बि विया आहिनि त सोलंगियुनि ॾे बि विया आहिनि। सोलंगियुनि पंहिंजे तरफ़ां हुननि खे चयो आहे, बाबा, भले फ़ैसिलो थिए, असां बि अमन चाहियूं था। पर कुझु अहिड़े क़िस्म जा ॿिन्ही क़बीलनि जे अंदरि माण्हू आहिनि जेके नथा चाहिनि त अमन थिए। ऐं तव्हां ॾिसो त ख़ैरपुर जे इन जंहिं इलाइक़े में इहो मसइलो हले थो पियो, उते स्कूल बंदि लॻा पिया आहिनि, अस्पतालूं बंदि आहिनि, माण्हुनि जो कारोबार बंदि आहे। ही सिंध जो नुक़सानु आहे, ही पाकिस्तान जो नुक़सानु आहे, ही क़बीलनि जो नुक़सानु आहे की हिकिड़े क़बीले जो नुक़सानु न आहे। असां गवर्नमेंट ऑफ पाकिस्तान खे, वज़ीर आज़म खे, चीफ ऑफ आर्मी स्टाफ खे, चीफ जस्टिस खे इहा अपील था कयूं त तव्हां सुयो मोटो नोटिस वठी हिकदमि हे जेको पाकिस्तान जो, सिंध जो ऐं ग़रीब माण्हू जो नुक़सानु थिए थो, इन खे हिकदमि फ़ैसिले में आणे ऐं जेको आहे जस्टिस कयो वञे। जेकॾहिं इहो इंसाफ़ न थियो ऐं इहे क़बाइली झेड़ा ख़तमु न थिया, त पोइ शायदि सॼे सिंध जा माण्हू जेको रोडनि ते अची वञनि, बिरादरियुनि जा माण्हू अची वञनि। असां अमन परस्त सोलंगी बिरादरी आहियूं ऐं उते हिकिड़ा ॿ एसएचओ आहिनि जेके उते माना माहौल खे ख़राबु कनि था। हिकिड़ो उलो साहिबु आहे ऐं ॿियो बि एसएचओ आहे उतां जो, उनखे बि असां चऊं था। उतां जो एसएसपी समीला सुमरो साहिबु जिन न्यूट्रल थी ऐं पंहिंजो किरदारु अदा करे रहिया आहिनि। वरी बि असां उनखे गुज़ारिश कयूं था त साईं, जेके क्रिमिनल क़िस्म जा माण्हू आहिनि या कच्चे मां जेके अची वेहनि था ऐं ग़रीब शरीफ़ माण्हुनि खे तंग कनि था। انهن کي توهان گرفتار ڪيو ۽ هڪدم هن تي فوڪس ڪري هن مسئلي کي توهان جيڪو آهي سو سڄي سنڌ مان هڪڙو هڪڙي جيڪا سو اهو بيچيني آهي ماڻهن جي اندر، قومن جي اندر، قبيلي جي اندر، جيڪڏهن اها ختم نه ٿيندي ته شايد سنڌ جو امن بحال نه ٿي سگهندو. اسان سولنگي چاهيون ٿا ته بابا جاگيراڻين سان فيصلو ٿئي، انهن جو به نقصان نه آهي، رڳو اسان جو نقصان نه آهي، پر هي غنڊا گردي گهڻو وقت نه هلي سگهندي. توهان ڏسو ته جڏهن به قبيلائي جهيڙا ٿيا آهن ته سو سو ٻه 200 ماڻهو مرن ٿا، پوء اچي سردار وچ ۾ پون ٿا ۽ پوء فيصلا ٿين ٿا. تنهن جي ڪري اسان چاهيون ٿا سولنگي برادري سڄي سنڌ ۽ پاڪستان جي ته هي جيڪو آهي جيڪو به جهيڙو جهڳٽو آهي يا جيڪي به معاملا مسئلا آهن ويهي ٽيبل ٽاڪ ڪري انهن کي حل ڪيو وڃي.